दर्शकें गी, यानी कि जेह्ड़े साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दे खास तौर पर दर्शक न, उ'नेंगी कटरे दी सैर कराने ताईं में लेई चलना। मेरे पिच्छे जेह्ड़ा तुस तख्त दिक्खा दे ओ, लखोए दा ऐ, नगरोटा 5 किलोमीटर, कटरा 42 किलोमीटर, उधमपुर 62 किलोमीटर। अस अज्ज 42 किलोमीटर दा सफर करा दे आं। इत्थुआं पैह्ला पड़ाव शुरू होंदा ऐ। एह् पैह्ला पड़ाव, यानी कि जेकर तुसें अखनूर साइड, आरएसपुरा साइड, जम्मू प्रांता चों जां इद्धर जिन्ने बी लोक जेह्ड़े आना चांह्दे न सिटी तो, उं'दे आस्तै एह् नगरोटे आह्ला रस्ता, एह् जेह्ड़ा अम्फले थमां जंदा ऐ। एह्दे शा हून अस तुसेंगी इक अगला जेह्ड़ा गै जेह्ड़ी, यानी कि जित्थै दो रस्ते मिलदे न, इक जेह्ड़ा नेशनल हाईवे बाईपास ते दूआ नगरोटे आह्ला एह्कड़ा रस्ता जेह्ड़ा अम्फले आह्ला मिलदा ऐ। अस हून तुसेंगी उत्थै लेई चलने आं, उत्थुआं फिर सफर अगला शुरू करने आं। में तुसें जि'यां गल्ल कीती, शुरुआत कटरे दी यात्रा दी असें कीती अम्फला, जित्थों अस जम्मू दे लोक अक्सर आंदे न। हून अस पुज्जी गे नगरोटा बेस, जिसी अस बेस आखने आं, जित्थै पूरे दिल्ली, हिंदुस्तान दे कुसै बी राज्य थमां इक रस्ते तो आंदे न। ओह् रस्ता तुसें ओह्कड़ा दिक्खेआ, दूआ रस्ता तुसें एह्कड़ा दिक्खेआ। एह् जेह्ड़ा रस्ता बारो-बार आंदा बाईपास तो, इस करियै एह् रस्ता हून सिद्धा जाग कटरा, जित्थै में तुसेंगी लेइयै चला'रदा। रस्ते जेह्ड़े-जेह्ड़े बी निक्के-निक्के कोई बी धक्ख आङन, अस तुं'दे कन्नै शेयर करगे। इस करियै साढ़ी कोशट ऐ अज्ज तुसेंगी अस निक्के-निक्के धक्ख जेह्ड़े बी रस्ते च आङन कटरा जांदे तक्कर, अस ओह् तुं'दे कन्नै शेयर करदे रौह्गे। जै माता दी। एह् जेह्ड़ा तुस धक्ख दिक्खा दे ओ सामनै, नगरोटा श्रीनगर। हून अस श्रीनगर आह्ले इद्धरों जेह्ड़ा नमां रोड बने दा, ओह्दे उप्परों तुसेंगी लेइयै जा 'रने आं सिद्धा कटरा। एह् जेह्ड़ा ख'ल्ल तुसें रोड दिक्खेआ जंदे, ओह् हा नगरोटा, जेह्ड़ा पराना रोड होंदा हा। ते ओह् पराना रोड जेह्ड़ा तुसें असेंगी दस्सेआ कि जेकर थल्ले जाना ते उद्धरों तुस जाई सकदे, जि'यां तुसें अपने कंडोली माता दा दर्शन करने न, जे नगरोटा सैनिक स्कूल जाना, ते ओह् तुसें उत्थुआं थल्ले होई जाना। हून इद्धरों तुसें चलना अपना नैशनल हाईवे ऐ, इसी अस कश्मीर आह्ला, लद्दाख आह्ला रोड बी आखी सकने आं, क्योंकि एह् पूरा सिद्धा बारो बार उद्धर गै जंदा। एह् आई गेआ खानपुर। हून अस तुसेंगी एह् इद्धरों बिच्चों गेआ ग्रां गी रस्ता। साढ़े कैमरामैन होर तुसेंगी हर ओह् धक्ख दस्सा 'रदे न। साढ़े कन्नै कैमरामैन न अजय होर, जेह्ड़े एह् खूबसूरत तस्वीरां जेह्ड़ियां तुं'दे कन्नै सांझियां करा 'रदे न। अस तुसेंगी कोशट ऐ साढ़ी कि गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुसेंगी पूरी अच्छी तरीके कन्नै सैर कराचै। जम्मू थमां शुरू होएआ, सिद्धे कटरा तक तुसेंगी लेइयै जा 'रने आं। रस्ते च जेकर कोई बी नेहा धक्ख आग, जेह्ड़ा जि'यां असें नगरोटे आंदे किश धक्ख तुसेंगी दस्से न, हून अस तुसेंगी नमें-नमें धक्ख दस्सने आं। साढ़ी कोशट ऐ पूरा जेह्ड़ा इत्थे दा वातावरण ऐ, इत्थे दी इन्वायरमेंट ऐ, इत्थे दा जेह्ड़ा एह् अग्गें पिच्छें खूबसूरती ऐ, ओह् अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै सारे दर्शकें कन्नै सांझी करा दे आं कि ओह् दिक्खन एह् जेह्ड़ी तस्वीरां न जम्मू दियां। खास तौर उप्पर अस जम्मू दी गल्ल करचै, की जे जम्मू कटरा जेह्ड़ा जम्मू च पौंदा ऐ, ते इस करियै साढ़ी कोशट ऐ कि खूबसूरती जम्मू दी जेह्ड़ी ऐ तुसेंगी जिन्नी होई सके अस अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै दसगे, ओह् दस्सा दे आं। एह् दिक्खो क्या सोह्ना रोड बने दे न। केईं लोकें गी आखदे कि तरक्की निं होई ऐ, ते अस उं'दे गल्ल कन्नै, इक गल्ल कन्नै सैह्मत आं कि मेरी तरक्की निं होई ऐ, मेरी पर्सनल दी तरक्की बेशक नेईं होई जेकर, पर साढ़ी तरक्की जिसी आखदे ना अस, साढ़ी तरक्की, जनरल तरक्की, ओह् तरक्की होआ 'रदी ऐ। एह् दिक्खो तुस, एह् मेरी खब्बी बक्खी जेह्ड़ा तुस धक्ख दिक्खा दे ओ, एह् ऐ चिड़ियाघर बना दा म्हाराज। इत्थै दुनिया दे हर जानवर, निक्के शा निक्का, बड्डे दा बड्डा, इत्थै तुसेंगी लब्भगन। एह् जिसलै त्यार होई जाग। इस करियै साढ़ी कोशट ऐ निक्के निक्के धक्ख, बड्डे बड्डे धक्ख, एह् रोड दी कनैक्टिविटी दिक्खो, कि'यां इक रोड दूए रोड कन्नै मिला 'रदा, कि'यां इक साइड थमां जा 'रदे, इक साइड तो आवा 'रदे। पैह्लें नगरोटे आह्ला रोड जेह्ड़ा होंदा हा, इक्को साइड गड्डियां जंदियां हियां, उस्सै साइड गड्डियां आंदियां हियां, पर हून बदलाव होई गेआ, रोड बनी गे, सड़कां बनी गेइयां। दिक्खो किन्ना शैल लगदा ऐ एह् जेह्ड़ा धक्ख तुस दिक्खा दे ओ। ओह् दूर तक तुस दिक्खा दे ओ, एह् जम्मू तरक्की दी ओर बधा दा ऐ। एह् दिक्खो, कालेज, स्कूल, IIM, IIT, दिक्खो, सब किश बड्डे पैमाने उप्पर त्यारियां होआ 'रदियां न। ते इस करियै जनरल तरक्की, सारें दी तरक्की, ओह् सामनै लब्भा 'रदी ऐ। और एह् दिक्खो, बड्डी बड्डी बिल्डिंगां बना दियां, कालेज बना दे, यूनिवर्सिटियां बना दियां न। इस रोड उप्पर IIT बड़े पैमाने उप्पर पूरे हिंदुस्तान दे छात्र छात्राएं इत्थै आइयै पढ़ङन, साढ़ा डुग्गर देश बी दिखङन, साढ़े डुग्गर देश कन्नै परिचित होङन। बड़ा अच्छा लगदा ऐ जिसलै नेह् धक्ख, नेही तरक्की। अस तस्वीरां जेह्ड़ियां बी तुस दस्सा दे ओ ना, सामनै सामनै नैचुरलिटी जेह्ड़ियां सामनै सच्चाई न बोला दियां न। अस एह् निं ऐ कि कुदरै जाइयै खबरां बनाइयै ते लोकें गी आखगे। एह् जि'यां में तुं'दे कन्नै जिक्र करा दा हा, जगती, एह् जगती गी रस्ता गेआ भारतीय प्रौद्योगिकी संस्थान जम्मू, IIT Jammu. एह् दिक्खो, एह् तुसेंगी में जि'यां धक्ख दस्सा दे, एह् आईआईटी जम्मू, जिसी अस इंडियन इंस्टीट्यूट ऑफ टैक्नोलॉजी बी आखने आं, भारतीय प्रौद्योगिकी संस्थान जम्मू। दिक्खो, किन्ना अच्छा लगदा ऐ जिसलै एह् धक्ख साढ़े पूरे देशा च जांदे न, भाई जम्मू कश्मीर च तरक्की किन्नी होआ दी ऐ। 370 दे बाद वाकई लग्गा दा ऐ कि जम्मू कश्मीर इक बक्खरे अंदाज च, इक बक्खरे गै तरीके कन्नै अग्गें गैह् बधा दा ऐ। एह् धक्ख तुस गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर गै दिक्खा दे ओ। ओह् दिक्खो, दूर तक तुसेंगी लब्भा दे न। जि'यां में पैह्लें तुसें कन्नै गलाया ऐ कि रोड कनैक्टिविटी जेह्ड़ी ऐ, सभनें थमां बड्डी इक तरक्की दा माध्यम ऐ। जित्थै रोड पुज्जी गेआ, उत्थै तरक्की अपने आप गै पुज्जी गेई। एह् दिक्खो, दूर तक जेह्ड़े तुस लब्भा दे न, ओह् चिट्टी बिल्डिंग लब्भा दी ऐ, ओह् दूर पानी दी टैंकी लब्भा दी ऐ ढागा उप्पर। दिक्खो, बक्खरा देसी बी इत्थै लब्भग ते जेह्ड़ा अजकल दा युग दा जमाना जेह्ड़ा जा दा तरक्की आह्ला, ओह् बी तुसें इत्थै गै लब्भग। इस जगह गी आखदे टांडा। एह् टांडा, जिसी अस टांडा स्टेशन बी आखी सकने आं। एह् दिक्खो, रोड कनैक्टिविटी जेह्ड़ी में गल्ल करा दा हा, किन्ना अच्छा लगदा ऐ कि इत्थों एह् दिक्खो, रोड बने दे, हर ग्रां गी सड़क मिला दी ऐ। एह् उप्पर कंस्ट्रक्शन दा कम्म चला दा ऐ, कालेज, स्कूल, बिल्डिंगां, सब किश बना दा ऐ। और इत्थै फ्लाईओवर जेह्ड़ा बना दा ऐ, एह् तुसें गी अस दस्सा 'रने आं। एह् दिक्खो, तरक्की की निं होआ दी ऐ, एह् सामनै लब्भा 'रदी ऐ। पर कुसै ने नेईं दस्सने दी कसम खाद्धी दी ऐ ते ओह् गल्ल बक्खरी रेही, पर असें कसम खाद्धी दी ऐ, जो सच्च ऐ उसी दस्सना। जित्थै गौरमैंट दियां कमजोरियां न, कमियां न, ओह् बी अस दस्सने आं। जित्थै गौरमैंट अच्छा कम्म करा दी ऐ, उसी बी असें दस्सना जरूरी ऐ। एह् सारे धक्ख तुस दिखदे र'वो। एह् जेह्ड़ी तस्वीर अस तुसें गी दस्सन लगे आं, एह् सामनै दिक्खो, सर्वशक्ति चंडी माता मंदर जम्मू। एह् इत्थुआं तुस अंदर जाई सकदे ओ माता दे दर्शन करने ताईं। एह् मेरी सज्जी बक्खी जेह्ड़ा तुस धक्ख दिक्खा दे ओ, एह् उद्धरों बी रस्ता ऐ। जेकर तुस इद्धरों जा 'रदे ते इद्धरों, जेकर उद्धरों आ 'रदे ते उद्धरों बी ऐ रस्ता। दिक्खो, मां चंडी, जेह्ड़े पाडर नेईं जाई सकदे कुसै मजबूरी खातिर, ते ओह् इत्थै आइयै बी माता दे दर्शन करी सकदे न। एह् माता चंडी दा जेह्ड़ा मंदर ऐ, एह् तुस दिक्खी सकदे ओ, धक्ख जेह्ड़े अस तुसेंगी दस्से न। हून इत्थुआं अस अगली गैह् पुट्टा दे आं। हून अगली राह् दिक्खो, किन्ने शैल रोड दिक्खो, किन्ने शैल सड़कां प्हाड़ें दे बिच। एह् धक्ख, ओह् दिक्खो सामनै तुरकटा प्हाड़ियां, मां बावे आह्ली जम्मू च, मां शेरे आह्ली जम्मू च, मां काली जम्मू च। दिक्खो क्या बात ऐ साढ़े जम्मू दी। और ओह् सामनै प्हाड़ियां लब्भा दियां, त्रिकुटा प्हाड़ियां न, शेरा वाली माता जित्थै प्रवेश कीते दा ऐ। एह् आई गेई जगह पंज ग्रां। अस इस पंज ग्रां दी बी तुं'दे कन्नै इक निक्की जेही गल्ल शेयर करने आं। जेकर कुसै गी लक्क दर्द जां कोई परानी दर्दां न, नेईं जंदियां, ओह् इत्थै आइयै, काला लुहार बड़ा मशहूर ऐ पंज ग्रां, ओह् आइयै इत्थै ओह्दे कोलों लाज बी कराई सकदे न। साढ़ी कोशट होग, अस उं'दे कोल जाइयै बी गल्लबात करगे, उं'दी गल्लबात बी लोकें कन्नै शेयर करागे कि लोक बी उं'दी गल्ल सुनङन, केह् केह् लाज करदे न ओह्, कनेहा कनेहा लाज करदे न। ओह् दिक्खो तुस, दूर तक दिक्खा दे ओ, एह् साढ़े जम्मू दी तरक्की होई दी ऐ, किन्ना शैल लग्गा दा। ओह्, उसी अस पुल आखने आं, यानी कि सैल्फी पुआइंट। बड़े लोक इत्थै आइयै फोटोआं बी खचांदे, पर केई लोक एह्दा दुरुपयोग गलत तरीके कन्नै आइयै इत्थों अपनी लीला बी समाप्त करदे न। ते ओह् गलांदे न, कोई बी अच्छी चीज बनदी ऐ, पर किश नैगेटिव लोक उसी गलत तरीके कन्नै गलत धारा बक्खी लेई जंदे न। ते एह् पुल बड़ा शैल बने दा ऐ। अस तुसेंगी हून उप्पर जाइयै एह्दा धक्ख दस्सने आं। बड़ी शैल तस्वीर ऐ, दिक्खो किन्ना अच्छा लग्गा दा ऐ। एह् दिक्खो मेरी खब्बी बक्खी प्हाड़ियां किन्नियां शैल न, और प्हाड़ें दे बिच रोड, एह् तुसें, मिगी निं लगदा कुसै दूई जगह च लब्भग। एह् दिक्खो किन्ना शैल सामनै रोड लब्भा दा ऐ, एह् जेह्ड़ा तुस दिक्खा दे ओ। एह् तस्वीरां तुसेंगी सिर्फ गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै गै लब्भी सकदियां न, क्योंकि अस सच्चाई, सच ते जो दिखता है वही बिकता है, उ'ऐ दस्सा दे आं अस तुसेंगी। एह् दिक्खो पुल, एह् ख'लकी बक्खी लब्भा दा ऐ। हून अस तुसेंगी इस पुल दे उप्परली बक्खी लेई चलने आं। उप्परली बक्खी लेइयै चलने आं अस तुसेंगी पुलै गी। एह् दिक्खो, "Do wear the seat belt", पर साढ़ी सीट बैल्ट निं ऐ, पर साढ़ी हेलमेट जरूरी ऐ, इस करियै असें हेलमेट पाई दी ऐ। ते अस तुसेंगी जेह्ड़े धक्ख दस्सा दे आं, एह् इस वक्त अस अपनी दो पहिया गड्डी उप्पर आं, ते इस करियै तुसेंगी सैल करा 'रने आं। दिक्खो किन्ना सोह्ना शैल धक्ख ऐ, एह् तुसेंगी कुतरै दूई जगह उप्पर निं लब्भना, और ना गै कुसै दूए चैनल ने एह् तस्वीरां दस्सनियां। लाइव तस्वीरां जेह्ड़ियां तुस दिक्खा दे ओ, एह् सिर्फ तुसेंगी गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर गै लब्भी सकदी। जि'यां में गल्ल कीती तुं'दे कन्नै कि ओह् धक्ख लब्भा दा जेह्ड़ा थल्ले, ओह् धक्ख अस उप्पर आइयै तुसेंगी दस्सा ने, यानी कि पुलै दा धक्ख। एह् पुल जेह्ड़ा थल्लों तुसें दिक्खेआ, जेह्दा में नांऽ आखा दा हा, सैल्फी प्वाइंट, लोक इत्थै आइयै मतियां शैल तस्वीरां आंदियां न, इत्थै फोटो खिचदे न ते बड़े शैल तस्वीरां। एह् दिक्खो, एह् ओह्कड़ा पुल जेह्ड़ा तुस ख'ल्ल दिक्खा दे ओ। दिक्खो, एह्दे चारों बक्खी कनेह् प्हाड़ें कन्नै, ओह् सामनै त्रिकुटा प्हाड़ियां, एह् इद्धर नगरोटे दियां प्हाड़ियां, अग्गें पिच्छें प्हाड़ियां। दिक्खो किन्ना शैल रुक्ख ऐ। हून अस तुसेंगी सैल्फी प्वाइंट दी सैल करा दे आं, जित्थै लोक अमूमन आइयै इत्थै अपनियां फोटोआं लैंदे न, पिक्चरां लैंदे न, ते साढ़ी बी कोशट ऐ, अस इत्थै तुसेंगी फोटोआं लेइयै दस्सने आं। जि'यां में तुं'दे कन्नै गल्ल कीती ऐ कि ओह् ख'लकी बक्खियां शुरू होए, ते हून अस सैल्फी प्वाइंट तुसेंगी अस दस्सने आं कि मेरे कन्नै कैमरामैन अजय होर न, बड़ी शैल धक्ख तुं'दे कन्नै शेयर करा दे न। ते में चाह्न्नां कि इक अजय होर थोह्ड़े एह् जेह्ड़े प्हाड़ें दी उस बक्खी जेह्ड़ियां तस्वीरां न, ओह् दस्सन। ते इस करियै अस तुसेंगी कोशट ऐ साढ़ी कि जिन्ना बी अच्छा तस्वीर अस दस्सी सकने आं अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै, अस तुं'दे कन्नै शेयर करा दे आं। दिक्खो, नेहा धक्ख कुसै होर ने निं दस्सना।